बहुत एक है ना कि उरावे मन कर के हमिन के नाखे। तो सभी मन कर के ऐज हमरे कर पूर्वज मन, पुरखा मन आदिकाल से हमरे कर सरना अखड़ा भोजपुरिया बनाए के जाए हैं, जहाँ की हमिन का रीति रिवाज परंपरा के हमरे मन सीख सकीला। ऐज वो चीज हमिन कर बीच से लुप्त होते जात है। आदिकाल से रौतास किला से ही धर्म और समाज के बचाए लगी हमिन कर बहिन मन के, हमिन कर माय मन के बहुत बड़का हाथ हो। जब जब भी रोहतास किला हमरे मन नाम के सुई ही, जब जब भी आर्य मन आक्रमण करना, तब तब हमिन कर बीच में हमिन कर वीर वीरांगना महिला मन कैली दई, चंपू दई, रुनिया दई। हमिन कर एक कमजोरी हो अभी भी आदिवासी मन कर। परम तो एक बहाना ही के, पर हमरे आदिवासी मन कर सबसे बड़का दुश्मन हड़िया और दारू हो। ऐज भी देखीला परब हमरे मन मनावीला, परब में ही हम इनकर भाई बाप मन डूब जाती ना और ऊपर वजह से ही ऐज हम इनकर आदिवासी घर परिवार में कमजोर होते जाती। पर ऐज हम इनकर एक ही एक हो सरना स्थल, जहाँ हम अपन परिवार के सुधार सकीला। रोहतास किला में जब जब भी परब त्योहार के मनात रहे, आर्य मन आक्रमण करत करत रहे। उस समय जब जिस समय आक्रमण करे कर प्रयास कर ले, हम इनकर वीर वीरांगना, जिस हम इनकर बहन मन यहाँ उपस्थित है, उसी तरह वो मन भी अपन भाई मन कर, अपन बेटा मन कर कपड़ा कर वेशभूषा धारण कर के, पगड़ी बांध के, छुआ के बितराए के आर्य मन से एक बार नहीं, तीन बार वो मन युद्ध के जीत लाए। ऐज भी हमरे मन वो जनी शिकार के खेलीला 12 साल कर बाद में गांव गांव में। ऐज भी प्रचलन अभी भी हाव। ऐज के पूजा पाठ के दिखत भी हो भी है, वो कोई बनावटी नखे। आदिकाल से हमरे कर पूर्वज मन, पुरखा मन ये प्रकृति की सेवा करते आए हैं, ये धरती की सेवा करते आए हैं। हमरे कर पूर्वज मन, पुरखा मन बुद्धिजीवी रहे। हमरे कर चालामा और धर्मिस कन कन में बसल हव। कुछ दिन पहले अभी भी हम इनकर बीच में एक ऐसन बीमारी हव जिसे कहिला कोरोना वायरस। ऐज हम इनकर बीच में वैक्सीन लेवल कर बाद में बीमारी थोड़ा सा थम जाए हव, कम हो जाए हव। इकर से 6-7 महीना पहले तो देख के देखा, कितना बड़ा महामारी शुरू हो जाए हव। पूरा देश में तहलका मचाए दे रहा है ये कोरोना वायरस और इकर कोई कोई इलाज नहीं निकले के चलते बस केंद्रीय सरकार जे भी ये बीमारी के रोके के लगी, डॉक्टर मन भी बस यही कहत रहे कि सोशल डिस्टेंस बनाए के रहे खाओ, मास्क लगाना बहुत ही जरूरी है, जब भी कोई चीज के खाओ तो सैनिटाइजर हाथ से धोए के ही खाए खाओ। आई सोच के देखा, जितना भी सामाजिक जे जगह हो, मंदिर, मस्जिद, गिरजा, गुरुद्वारा सब बंद हो गेलो, पर 84 लाख जीव और जंतु सभी नहीं मर गेलाय, पर जेकर शरीर में बीमारी आलव से मर गेलाय। आई सोच के देखा, मैया को बोलो ना। ई हवा बंद वो तो मैया हो बैठी जाता है ना, उसको तो बोलो। हमें जिंदा रहे पारब का? हमीन का 84 लाख जीव और जंतु सभी मर जा पाए। ई धरती से अन्न उपजे के बंद हो जाता, पानी निकले के बंद हो जाता, तो हमें जिंदा रहे पारब का? कभी कभी हमें मन कहिला, हमीन कर चालामा और धर्मेश कौन ही कहो, यह धरती माँ हमरे कर सरनामा है कहो, जे सूरज भगवान कहिला वही हमरे कर धर्मेश बाबा ही कहो। ऐ सचमुच में हम इनकर चालामा और धर्मेश के धन्यवाद देवब, पूर्वज मन के धन्यवाद देवब, जे हम इनकर बीच में इस धर्म के बताए के जाए है। हम इनकर भी एक कर्तव्य बनेला, अपन अंगना में तो इच्छा अनुसार पहाड़ के बुलवाए के हमिन भी अपन अंगना में इस तीरा झंडा के गाड़ब। ऐज हमिन सेवा करब, तब तो हम इनकर देखा देखी हम इनकर छुआ मन, बाल बच्चा मन भी सीखबाई। कभी कभी हम अपन समाज में जब मिलीला तो जय धर्म के कहिला तो केको केको मन देख के हम लेकर हंसी उड़ाती ना, कथी नहीं मन जय धर्म वाला हिकथिन। हम इनके सहन शक्ति बनाए के रखे खाओ, कोई चीज में कभी नहीं घबरा। कभी कभी हम इनकर अगुआ भाई मन, बाप मन, अगुआ बहन मन कथी ना कि सरना जाल कर बाद में हर तकलीफ दूर हो जाता हो, तो कभी कभी हम इन हफ्ता भी गिने लगिला कि 2 हफ्ता के लिए अभियो तो गोड़वा बसते हैं, कहाँ ठीक होलै, अभियो तो परेशानिये में ही है, कहाँ ठीक होलिए। हम कहे चाहिला, दुख और सुख हम इनकर भाई बहन हव। दुयो में से एको गो काम हो जाता तो हमें जिंदा नहीं रह सकीला। आई हमें का सरने वाला भाई बहन मन कर कभी खाली दुख हुआ था का और कोई मन नहीं मरथी ना। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई मन धरती में आ ही मृत्यु निश्चित हो, केको कम दिन में, केकरो बागरा दिन में। कभी कभी हमें कर अगुआ भाई बहन मन कभी कभी हमरे पूजा पाठ करते हुए कभी कभी घर में कोई घटना घट जाएला तो हमें घबराए दे जमीला और कहे लगिला कि आज के बाद में तो कि हम सेवा नहीं करबो, तो कि इतना करल कर बाद में भी तो हमके रक्षा नहीं कर ली। ऐज हमरे मन जानीला जे चाला माँ और धर्मेश करके जे किताब में लिखल हो, ओके कोई पढ़ नहीं सकीला, पर हमरे मन बार बार ये मनुष्य रूपी जन्म के हमरे मन के नहीं मिल सकेला। 84 लाख कर बाद हमरे मन ये मनुष्य रूपी जन्म के पाही ना। ई दुनिया में कुछो लेके आई ना, ई दुनिया से हमरे मन कुछो लेके जवाब। आज हमरे मन जे पूजा पाठ जे दिखत भी हो बिया, आज हम इधर सनी भाई के घर में जे एकजुट होहिन, वही वही पल के हमें अपन साथ हमरे मन समेट के ले जा सकीला। तनी कोनी ई आत्मा हव, पर बहुत लोभी हव। कतनो तो कोई भी चीज के दे देबा, ई आत्मा कर ख्वाहिश के कभी पूरा करे के नहीं पारबा। आई तो सोच के देखा, जब तक इस शरीर में, जब तक ये आत्मा रहता, तब तक हमरे मन कहिला ये हमर, हमर, हमर है के, हमर है के। जब इस शरीर से ये आत्मा निकल जाऊला तो तुरते हमरे मन ओके पराया कर देवीला, कहिला कि कभी के हमरे मन लेके छोड़ के आवा होकर अपन घर में। तुरते हमरे मन अपन अपन कहिला। पर हाँ, जब तक सेवा कर ली, ओहो हमार साथ रहता है और ई दुनिया से भी चल जाबे, तबो ई चीज हमार साथ रहता है और ई दुनिया से भी चल जाब, तबो हम एकरे कोरा में रहबै। रहबै कि नहीं रहबै? इसीलिए जहाँ भी प्रार्थना हुई, जहाँ हमें कर सभा हुई, तो सोचबा चाला माँ और धर्मेश्वर बुलावा है और उस जगह हमें जाए कर प्रयास करबै। सबे हमें एक अगुआ है कि अगुआ के कर्तव्य बनेला, जे नहीं जानत है ओके हमरे मन प्यार और दुलार से हमरे मन ओके सिखाए कर प्रयास के करब। इस प्रकार हमरे मन बिहिन के एक जगह करीला, बीड़ा करल कर बाद में कैसे नुके हमरे मन अलग अलग खेत में ओके हमरे मन रोपीला। हमरे मन बीड़ा कर के जे गांव में नहीं जान पाए, जे नहीं जानत है, ओके हमरे मन प्यार और दुलार से हमरे सिखाए कर प्रयास कर पाए। का हमरे कर आ दूसरा धर्म के आदमी मन कर मृत्यु नहीं होवेला का? मृत्यु निश्चित हो, धरती में आ ही एक न एक दिन सबकी दुनिया से जाए खाओ। पर हमिन कर बीच में पूजा पाठ करते करते हमें एक समाज में ही कितरो भी मृत्यु हुआ थे तो हमें उनकर विदा करे के समय आना प्रार्थना के जरूर की करब। कभी कभी हम घर परिवार में कोई भी बुजुर्ग मन मर जाती ना, तो कहिला कि दारू पियत रहो, लास्ट बारी के दारू के नहीं देबा तो दूरा ढेक ले आता। सोच के देता देखा, जीते जागता तो पाप करबे कर लो, गलती तो करबे कर लो। जब ये दुनिया से चल गेलो तो वो पवित्र रूपी शरीर के हमरे मन अल्कोहल दारू कर मात्रा के देख के हमरे मन उस शरीर के दोबारा हमरे मन आप पवित्र करीला। उस दरमियान में हमरे मन जितना उपस्थित हो ही, वो जे भी धरती में चालामा और धर्मेश ओके जन्म करम दिलाए, इतना दिन ओकर धरती का अन्न पानी खा, कोई भी गलती कर हते, कोई भी पाप कर ले होते, तो हमें चालामा और धर्मेश से इतना मन उपस्थित हो के ऊपर लगिन हमें प्रार्थना करबै तो ओकर आत्मा के शांति नहीं होते का? जरूर होते। कोई भी हमरे कर आदिवासी समाज में केकरो भी जन्म हुआ थे, कोई भी नेक नियम के करत थी, शादी ब्याह जी, मरनी हेरनी, कुछ भी नेक नियम हमरे कर घर परिवार में हुआ थे, तो हमीन कर घर परिवार में अभी कैसन कर्मा कर हमरे कर दिल में भेलवा कर डर घर में खोसली कि घर में कोई भी घर गुस्सा मन हो, वो घर में प्रवेश न नहीं कर पाए कह हमरे मन घर में भी खोसली। हमें कर साल में एक बार हमरे कर पूर्वज मन, पुरखा मन और आदिवासी समाज में जब भी कोई शुभ काम कर ली तो भेलवा फाड़ी, डंडा कट्टा की हमरे मन जरूर कर ली। और हमरे कर आदिवासी समाज में कभी भी शादी ब्याह होवी या छठी छिलन होवी, हमरे मन हार नेक नियम के पहान कर दोबारा ही करवाब। हमरे मन नहीं भी जानत थी, पहान नहीं भी जानत है, फिर भी उके अपन जे भी नेक नियम करत थी, वो जगह में, उठाव में भी उके खुंदवाए देवब, वो जगह भी पवित्र हो जाते और वो काम भी बढ़िया होता है। बहुत बहुत धन्यवाद देवब। तो भजन करत रख और भजन रोक के हम अपन बात के रखा थी। एको भी दुख लग होता तो क्षमा करबा। कोई अच्छा बात और एक जगह प्रोग्राम है झंडा गढ़ी कर गोला क्षेत्र में, हुआ भी हम इनकर जाए के शाम कर ही कार्यक्रम है। तो फिर तोहरे मन, हमरे मन पूरा अगुआ मन विदा के लेवा थी। फिर से एक बार जमे जमा सबके ढेर सारा जय धर्मेश, जय सरना, जय चालका की जय। ठीक है, तो सब हो गया। फिर आवे दोबारा।